सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। आज 21 जून है, अंतर्राष्ट्रीय योग दिवस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी योग दिवस के सफल बनावे के कैलन है सभे कोई से अपील। सेना में अग्निवीर के भर्ती प्रक्रिया जुलाई से शुरू होए, एकरा लेल रजिस्ट्रेशन ऑनलाइन होता। महाराष्ट्र में सियासी उठापटक जारी। विपक्ष के राष्ट्रपति उम्मीदवार हो सका था यशवंत सिन्हा। राहुल गांधी से पांचवां दिन ईडी फिर से कैलक पूछताछ। बिहार के सभे जिला से हटावल गए इंटरनेट पर लगल पाबंदी। लम्हर दूरी के ट्रेन के परिचालन अब आज से शुरू कैल जाए। भारत बंद के असर कल जहां तहां देखल गए, सड़क पर न उतरलन बंद समर्थक। गुरु रहमान समेत 4 गो कोचिंग संस्थान पर पुलिस मारल है छापा। महाराष्ट्र के सांगली जिला में इक्के परिवार के 9 गो लोग कर लेलन खुदकुशी। हिमाचल के सोलन में रोपवे खराब होवे से दिल्ली के 11 गो सैलानी के जान 6 घंटा सांसत में रहा। मधुबनी के शाहपुर शहजा टोला में दलित युवक ललित सहनी के गोली मार के हत्या कर दे। गुस्साए लोग आरोपी के घर में कैलन तोड़फोड़ और शव के अंतिम संस्कार ओकरे घर में कर दिला। दुष्कर्म के बढ़ित मामला के चलते पाकिस्तान के पंजाब प्रांत में लगावल गए आपातकाल। मालदीप में आकार लेवे लगल समुन्द्र में तैरी शहर। रूसी पत्रकार दिमित्री मुरातोव यूक्रेन में बच्चा सभे के सेवा लेल बेच देलन अपन शांति नोबेल पुरस्कार। फ्रांसीसी राष्ट्रपति इमैनुअल मैक्रो के चुनाव में बहुमत न भेटाइले। गया जी चाणक्यपुरी स्थित विष्णु विहार होटल पर बिहार पर्यटन विभाग के 2 करोड़ 64 लाख रुपया बकाया है। छापेमारी में शेरघाटी अनुमंडल के 7 गो आरा मशीन के सील कर देवल गए। और अब कुछ खेल के समाचार। राष्ट्रमंडल खेल ले हॉकी के कप्तानी मनप्रीत सिंह के फिर से सौंप देवल गए। अंडर 17 कुश्ती में महिला सभे के भेटेला 4 गो स्वर्ण पदक। मैक्स वर्स्टैपन जीतलन कनाडा ग्रां प्री। भारतीय टीम में कोच राहुल द्रविड़ कहलन है कि पंत के साथ है टीम के कार्तिक के भी है जरूरत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देता है कि बिहार में 3 दिन तक बारिश और वज्रपात के आशंका है। चल चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।